आज 26 जुलाई को कारगिल विजय दिवस के अवसर पर नागराकाटा के उलगुलान भारत आदिवासी एकता मंच के सदस्यों द्वारा नागराकाटा महादेव मोड़ पर शहीद महादेव मिंज के प्रतिमा में मोमबत्ती जलाकर और फूल माला चढ़ाते हुए कारगिल में शहीद जवानों को श्रद्धांजलि दी गई। इस कार्यक्रम में उपस्थित थे संगठन के अध्यक्ष बलिराम कुजूर, आलोक बागवार, विकास टोप्पो, सामुएल कुजूर और भी सदस्यगण। सबके जोहार। आज के दिन के हमने विशेषकर याद करेला कारगिल विजय दिवस के नाम से। हालांकि पिछले 1990 में जो कारगिल युद्ध हो रहे हैं और जेकर में हमने के सैनिक मन लगभग 500 से ऊपर शहीद होलन और पाकिस्तान से जो लड़ाई रहे उकर में जीत हासिल कर जे से दिन के आज हम स्मरण करेला और आज स्मरण के करते हुए हमने आज श्रद्धांजलि देवे का ही से हमें नमन करेला जितना कोई उस कारगिल युद्ध में अपन जान के गवालन और हमारे देश के लगे जान दिलन सकर हमें सत सत नमन करेला शहर के हमें श्रद्धांजलि दे गए। आज उलगुलान भारत आदिवासी एकता मंच के बैनर तले छोटे को यहाँ प्रोग्राम हमने कर।